हरे राम, हे राम हरे राम, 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 हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्ययामीनां न पश्यन्ति सिद्धस्वान्तास्थमीश्वरम्। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। वरनौ रघुवर विमल जस, जो दायक फल चार। श्री राम राघव राम राघव, राम राघव रक्ष माम्। कृष्ण केशव कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि माम्। संत शिरोमणि तुलसीदास के चरणों में झुका कर माथा, गाता हूँ सिया राम मैं भी तेरी गौरव गाथा, तेरी गौरव गाथा। बोलिए श्री सीताराम जी भगवान की जय, राधा कृष्ण भगवान की जय, गौरी शंकर महाराज की जय। सोन के चिरैया ले सम्मानित, धान के कटोरा ले पदमानित, छत्तीसगढ़ के हृदय स्थल बेमेतरा जिला, बहुत पुण्य धरा धाम कन्हेरा गांव। अब इहां के हरियर कोरा म बइठे ये गांव के जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम जइसे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी मानस मणि सम्मानी संचालक भैया, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी कर्मचारी साथी मन ला और बाहिर गांव ले श्रोता के रूप में आए जम्मो नर नारी मन ला, आप सबके श्री चरण कमल ल छू के माधुर्य मानस प्रचार समिति ग्राम पोटियाडीह जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डहार ले दंडवत प्रणाम स्वीकार करो। साथ ही बहुत सुंदर पंडाल सजाने वाला कारीगर भैया, अउ मोर करकसा बोली ला मीठा बना के जनमानस में परोसने वाला ध्वनि ऑपरेटर बंधु, अउ आपके गांव के ये आयोजन ला पूरा छत्तीसगढ़ ही नहीं वरन पूरा भारत में प्रसारित करने वाला त्रिलोक स्टूडियो यूट्यूब चैनल के माध्यम से आप सबके बीच में राम कथा प्रसारित करने वाला हमर यूट्यूब चैनल के ऑपरेटर बंधु मन ला भी हृदय से नमन। सज्जनों, श्री रामचरित मानस आखिर का आय? ज्ञानी जन मन कहिथे, सादा गाय के करिया दूध अउ जेकर पिए ले भागे भूत। ये सादा के कागज में करिया अक्षर में टेड़गा पेड़गा लिखा हे। अब ये टेड़गा पेड़गा अक्षर में ही जीवन के सबो समस्या लुका हे। जइसे ढंग ले नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल होथे। नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल होथे। पेड़ौरा भले टेड़गा रहिथे, लेकिन बड़ा मीठा फल होथे। चंद्रमा के आकार दिखे म भले टेड़गा रहिथे, लेकिन प्रकाश शीतल होथे। बस वइसने रामचरित मानस के ये टेड़गा बेड़गा अक्षर में ही तो हमर जीवन के जम्मो समस्या के हल लुका हे। थोड़ा इको कम कर दे भैया। फेर देखव तो आज हम सब अपन जीवन ला धकेलत कहाँ हन? उमर होइस 10 के तब खाए पिए कस के, उमर होइस 10 के तब खाए पिए कस के, 20 म भारी होगे जोश, त मोह माया म खोए होश। 30 म होगे तिरिक तीरा, त 40 म बाढ़ गे कुटुम कबीरा, 50 म काया पक गे, 60 म जांगर थक गे, उमर होगे 70 के, त संगवारी होगे बिस्तर के। गाड़ी आगे 80 में, तब निकले नइ सके तैं बस्ती में। खसलत खसलत होगे 90, तब राम ल कदे दिन म जपबे। अजी 100 म सबो सिरागे, पाप के बिजहा बोवागे, गहिरी नींद म सोगे। आदमी के जिंदगी खइत्ता होगे, मनखे के जिंदगी खइत्ता होगे। खाना, पीना, सोना, बस अतकिच ल जिंदगी मान डरेन, इही दुख के कारण हे। जीवन में सुख पाना हे ना बहिनी हो, तो चलो कथा सागर में। त कहाँ पाबे आज के जमाना में दीदी हो? आदमी कर सब बर समय हे अउ समय नइ हे त राम रामायण बर नइ हे वो, हे ना? विचार करो, सच में अगर राम रामायण बर समय रतिस ना, त अतका जोरदार पंडाल बने हे, तेकर आगू म अतेक जगह मन बरी सुखोय बर नइ बाँचे रतिस, हे ना? हाँ, त एकर मतलब साफ जाहिर हे भाई, आदमी कर सब बर समय हे अउ समय नइ हे त राम रामायण बर नइ हे। कोनो ल पूछ के देख ले, "चल न बहिनी, रामायण हो सुने ल जाबो या, अब्बड़ दूर दूर के मंडली आहे," कथे। आदमी बहाना करथे, "का रामायण सुने ल जाबे मंटोरा, वहाँ गर्मी फसल धान बोहन तेकर निंदैया खोजे म नइ मिलत रे बइरी," कथे। हे न? अच्छा विचार करो, अच्छा 3 घंटा के पिक्चर ल रगड़ के बइठ के देख डारही आदमी, कइसे बहिनी? 3 घंटा के पिक्चर ल रगड़ के बइठ के देख डारही, अउ तारीफ घलो करही, अब्बड़ जोरदार बहिनी, ओ पिक्चरेच के नाम पुष्पा कथे। पिक्चर के नाम पुष्पा, ओकर हीरो जोरदार डायलॉग मारथे बहिनी, "झुकेगा नहीं।" ओकर बर समय हे आदमी कर, हे नहीं? हमर बहिनी मन बर सांझ ल होवन दे, धारावाहिक के लाइन मन ल चालू होवन दे। साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ले दे के एक ठन उरकही तहान दूसरा चालू, ये रिश्ता क्या कहलाता है। अउ आजकल तो धूम मचा दे, लौट आई नागिन। अरे बाप रे, अतका कोनो चालू होइस, तहान सास ससुर कतको कहाथे, "बेटी, वो साग ल खोदे, करेला जर जही वो।" वो का कहाथे, "जरही जरन दे रोगहा ल, वो सज्जन सिंह का कहाथे तेला बने देखन दे।" त दुनियादारी बर समय हे, अउ राम रामायण बर नइ हे रे बइरी, तैं बहाना नो हे त काय तेला त बता। तो जिंदगी बहाना से नहीं चले, चलती ईश्वर के नाम से, जेला हर पल याद रखो। अरे वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, सदा काम के पीछे भागे, कभी लिया कोई नाम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं। गृह कारज में मरी मरी जावे, कभी किया कोई धाम नहीं। फिर वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। चलो, जीवन ला राममय करे के बहुत बढ़िया साधन श्री रामचरित मानस। अब ये मानस के बालकांड दोहा क्रमांक 49 ला माध्यम बना के चर्चा करबो। अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। ये प्रसंग माध्यम बना के चर्चा करबो। एकर ले पहले एक छोटे से भजन, पश्चात फिर आप सबके बीच में राम कथा। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। गणराजा भाग्य विधाता विघ्न विनाशक हो। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले। आयों मैं तोरे दुआरी मा गा, मोर बिनती ल सुन ले। हो आयों मैं तोरे दुआरी मा गा, मोर बिनती ल सुन ले। हे गणराजा भाग्य विधाता, हे गणराजा भाग्य विधाता, विघ्न विनाशक हो। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले। आयों मैं तोरे दुआरी मा गा, मोर बिनती ल सुन ले। हो आयों मैं तोरे दुआरी मा जी, मोर बिनती ल सुन ले। नइ जानव मैं पूजा परब ला, नइ जानव सेवकाई ला, नइ जानव सेवकाई ला, नइ जानव मैं पूजा परब ला, नइ जानव सेवकाई ला, नइ जानव सेवकाई ला, नइ गयों मैं मंदिर देवाला, बन के मैं अभिमानी माँ, बन के मैं अभिमानी माँ, नइ गयों मैं मंदिर देवाला, बन के मैं अभिमानी माँ, बन के मैं अभिमानी माँ। 11 दिन सुभ शाम पुजाए, 11 दिन सुभ शाम पुजाए, फूल पान चढ़ावों हो। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले। आयों मैं तोरे दुआरी मा गा, मोर बिनती ल सुन ले। हो आयों मैं तोरे दुआरी मा जी, मोर बिनती ल सुन ले। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। जे मति मंद विमोह बस, हृदय धरहि कछु आन। बोलिए श्री सीताराम जी भगवान की जय। श्री रामचरित मानस के ये पावन प्रसंग में जुड़न। चलो, एकर ले पहिली मोर दीदी मन ला अउ पीछू डहर वाला मोर जहुरिया भाई मन ला निवेदन कर दंव, आप सब एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगाव। बोलिए राजा रामचंद्र की जय। वो पीछू डहर के खेखर मन ला घलो कहत हंव, तहू मन। हाँ, आगूच वाली मन के थोड़े ठेंका हे, कइसे बहिनी हो, हे नहीं? वइसे दू ठन बूता ला आदमी ल खुद बर करे लागथे मोर भाई हो। पहिली नंबर हे भोजन अउ दूसरइया नंबर हे भजन, हे नहीं? तुम्हर गांव में एकदम जोरदार गोंदली भाजी, आलू चना, अउ एकदम जोरदार वाला चटनी जमा हन त का घरवाली के पेट भर जही वो? नहीं, ओला खुद ला भोजन करना पड़ही। वइसने भजन ल भी तुम करहू त ओकर फल दूसरा ल मिलही, पड़ोसी वाला बात नहीं हे। तो चलो एक बार जोरदार ताली बजाओ अउ जयकारा भी लगाओ। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। वइसे ताली बजाए ले अब्बड़ अकन लाभ हे बहिनी हो, बहुत अकन फायदा। जयकारा लगाए ले भी का का फायदा हे सुन लो। पहिली फायदा तो ये कि ताली बजाए ले जमहासी उंघासी नहीं आए, हे ना भाई? अउ ये मामला में तो हमर दाई माई मन अव्वल नंबर में रथे जमहाए उंघाए बर। अपन अपन आजू बाजू वाली मन ल कोचक के देख लू, एक न कोई तहान मुंह ल फार के जइसे कर दे रथे। अइसे वाला। त बड़े जन मुंह ल फारे रही, तेला काली माई के डर्रा नी जाबे वो। त पहिली फायदा ये कि ताली बजाए ले जमहासी घासी नी आय, अउ दूसरइया फायदा ये, ताली बजाए ले मच्छर अउ माछी गोछी मन घलो तीर तार में नी पदोय, दूरिहा ल भागथे। अउ तीसरइया फायदा ये, ताली बजाए ले शरीर के व्यायाम हो जाथे, योगा। मैं नी कहंव त भैया बाबा रामदेव रोज बताथे, टीवी चालू करके देख लो तुम। अउ चौथा फायदा ये, ताली बजइया मन भोकवा नी होय। अउ पांचवा फायदा ये, जे जोरदार ताली बजाथे, तेला जिंदगी में कभू लोकवा नी होय। चलो एक बार जोरदार ताली बजाओ, जयकारा भी लगाओ, बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तो चलो, आप सबके बीच में हम मानस के चर्चा करबो। बालकांड दोहा क्रमांक 49। आप सबके बीच में एला छत्तीसगढ़ी बोली में रखत हंव बहिनी हो, काबर नइ जानव मैं हिंदी अंग्रेजी गोठियाथंव, छत्तीसगढ़ी अलवा जलवा बनाथंव भैया राम नाम के कढ़ी। त ये कढ़ी में कोनो कमी होही त मिरी मसाला ल तुमन डाल लू, तहान स्वाद आ जाही। काबर कोई माटी पुत्र कहिथे घलो, अरे जियो मुड़ी उठा के अउ रेंगव छाती ठोंक, जियो मुड़ी उठा के अउ रेंगव छाती ठोंक, पढ़व लिखव सुनव गुनव छत्तीसगढ़ी गोठ। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मटासी, गुड़ मटिया के मोटहा चाउर जेकर गजब मिठाथे बासी। साग में राजा जिमी कांदा, साग म जइसे जिमी कांदा अउ अमसुरहा कढ़ी हे, वइसने गजब मयारू ये भाखा छत्तीसगढ़ी हे, ये भाखा छत्तीसगढ़ी हे। अब हमर छत्तीसगढ़ में तो अब्बड़ मोल हे छत्तीसगढ़ी बोली के, है नी भाई? अपन अपन ठउर में सबके मोल होथे। जइसे ढंग ले दुनिया भर म रुपया पइसा नोट के बड़ा महत्व हे, दुनिया भर म रुपया पइसा नोट के बड़ा महत्व हे, अउ गरीब के घर म कोदो कनकी के घोंट के बड़ा महत्व हे। नेता मन कर एक एक ठन ओट के बड़ा महत्व हे, बड़े आदमी के सपोर्ट के बड़ा महत्व हे, चेहरा म जइसे दांत मुंह अउ होंठ के बड़ा महत्व हे, जइसे छेवारी मन बर फर पिपरा अउ सोंठ के बड़ा महत्व हे, वइसने छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी गोठ के बड़ा महत्व हे। जइसे ढंग ले बिहनिया बिहनिया ले चाय बने लागथे, ये बात अलग हे कि आजकल के दलिद्दर मन तो आधा रात किन घलो जमा डारथे, फेर चाहा के सुवाद बिहनिया बने जमथे। तो बड़े बिहनिया ले चाय बने लागथे, नहा के बेर लाइफबॉय बने लागथे, नोनी के नाक म नथनी बने लागथे, बासी म जइसे चटनी बने लागथे, सबो तिहार ले होली बने लागथे, मुहाटी म रंगोली बने लागथे, जहुरिया म हमजोली बने लागथे, हमजोली के ठिठोली बने लागथे, जइसे देश के सीमा में सिपाही मन ला गोली बने लागथे, नवा नेवन्निन दुल्हिन मन ला डोली बने लागथे, जइसे डोकरी ममा दाई मन के ओली बने लागथे, वइसने छत्तीसगढ़ी बोली बने लागथे। तो चलो, बने लागिस होही, ताली भी बने असन बजना चाही। बोलिए राजा रामचंद्र की जय। अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। जे मति मंद बिमोह बस, हृदय धरहि कछु आन। संत गोस्वामी तुलसी जी महाराज श्री रामचरित मानस ला जब शुरू करिस न बहिनी हो लिखे के, तब शंकर जी के कथा ल पहिली लिखे हे। अउ एक ग्रंथ के नाम हे श्री रामचरित मानस। दुनिया में जतका कन ग्रंथ हे ना, जतका कन पुराण हे, तब वो ग्रंथ के नाम के अनुरूप उहाँ कथा के चर्चा होथे। जइसे शिव महापुराण सुने हो बहिनी हो, शिव महापुराण में केवल शंकर जी के चर्चा, विष्णु पुराण में केवल विष्णु जी के चर्चा, गरुड़ पुराण में गरुड़ जी के चर्चा। अइसने सब पुराण के अलग-अलग विशेषता हे, पर रामचरित मानस में नाम एकर रामचरित हे, लेकिन पहिली चरित्र काकर हे तो शंकर जी के चरित्र लिखाय हे। कोनो कोनो मन तुलसी बाबा ल पूछिस, महाराज, आप रामचरित मानस में शंकर जी कथा ल पहिली काबर लिखे हो? तो तुलसी बाबा किहिस, भैया, एकर सेती शंकर जी कथा ल पहिली लिखे हों, काबर कि शंकर जी ह विश्वास हे, विश्वास। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। भगवान भोलेनाथ ह विश्वास हे अउ माता पार्वती ह श्रद्धा हे। अउ जब तक के हमर जीवन में श्रद्धा अउ विश्वास नइ रही ना बहिनी हो, कथा हमर जीवन में उतरने वाला नहीं है। अउ कथा के ठौर में हम जब भी बैठन तो श्रद्धा अउ विश्वास होना चाहिए। लेकिन ये श्रद्धा बनिस कब? जब पार्वती मैया हा राजा हिमांचल घर जनम लिस तब। ओकर ले पहिली इही पार्वती मैया अउ जनम ले रिहिस, जेकर नाम रिहिस सती। अउ सती हा काकर बेटी ए? तो राजा दक्ष के बेटी ए। ओकर दाई के नाम हे प्रसूति, अउ ददा के नाम हे दक्ष प्रजापति। नाम ल सुरता रखे रहा बहिनी। ददा का नाम? चलो बताओ तुमन, बाबू का नाम ओकर? अभी तो बताहूं, का नाम? दक्ष प्रजापति। अउ दाई के नाम प्रसूति। हाँ, सुरता रखे रहा, वो पूछहूं मैं तुमन। हाँ भाई, अइसने नी गोठियाहूं त तुमन मोर डाहर ल कइसे देखहू अउ कइसे तुम्हर धियान जमे रही, है नी? तब सुरता रखे रहा बहिनी हो, आगे चल के तुमन ल पूछहूं, सती के ददा का नाम? दक्ष प्रजापति। अउ दाई के नाम प्रसूति। अच्छा, दक्ष के के झन बेटी रिहिस जानथो बहिनी हो? राजा दक्ष के 60 झन बेटी, 60 झन। के झन? 60 झन, तीन कोरी। कतका कन? 60 झन। आजकल के मन ल कबे न त एक दू झक में असकटा जाथे। गौ के काकरो घर कोनो बाबू जनम ले कहिस तब तो मत पूछ, एक मन के आगर चिरई नो हे घाघर, अउ कोनो टूरी जनम ले ली तहन फटाका ल नी फोड़े बहिनी। गौ के नो, फटाका फोड़े दूर के बात हे, सुरसुरी ल नी जलाय। बेटा आगे त एक मन के आगर अउ टूरी होई त हमरे गांव में एक झन पड़ोसी घर पहिलांत नोनी लइका आय रहा, 15 दिन बीत गे फटाका नी फोड़िस। मैं ओला पूछेंव, "कस जी, तुंहर घर तो नोनी आहे कथे, कइसे फटाका नी फोड़े?" वो आदमी का कहय, "का बताबे भइया, फटाका फोड़हूं कहिके लेके रखे रहेंव जी, लेकिन टूरी आई तहन मन ढेर हो गे।" त मैं मने मन में कहांव, "हत रे पागल, टूरी आई तहन मन ढेर हो गे कथस रे।" त जे समय तोर दाई ह जनम लिस, ते समय तोर आजी आजा मन कतिस, "कहां कहां टूरी आगे?" कहिके, अउ तोर दाई ह जनम नी लेती, त ते कहां लाते रे पागल? है नी बहिनी हो? हमर दाई ह घलो काकरो बेटी च का वो। भाई कल्पना करो, जब ये दुनिया में हम नी रहेन, तब कहां रहेन? अपन दाई कोख में। अउ हमर दाई कहां रिहिस? अपन दाई कोख में। ओकर दाई ह, ओकर दाई, ओकर दाई ह, ओकर दाई, ओकर दाई, ओकर दाई, ओकर दाई, गिनत गिनत जा। अइसने बात ल गिनत गिनत जाबे, तब कहां जाथे बात? आदि शक्ति जेहि जग उपजाया, सोय अवतरही मोर यह माया। वो आदि शक्ति हम सब ला पैदा करे हे बहिनी हो। जगत जननी दामिनी दुति गाता। त वो जगत जननी के हम सब बेटा। तुही ला बंदौं ए जगत के वो जननी, तुही ला सुमिरौं। ये जगत के जननी भइया, जनम कहां ले हे? राजा दक्ष के घर में माता प्रसूति के कोख ले। राजा दक्ष के 60 झन बेटी रिहिस बहिनी, 60 झन बेटी। ये बड़े बेटी के नाम हे सती, जेकर बिहाव शंकर संग में। ओकर बाद के नाम हे रति, रति के गोसइया काम देवता। ओकर बाद के नाम हे शची, तो शची के बिहाव ह देवराज इंद्र के साथ में। अइसे अब्बड़ अकन बेटी मन ला तो पितृ देवता संग में विवाह कर दिस, अब्बड़ अकन बेटी मन ला साधु महात्मा मन संग में विवाह कर दिस, कर्दम मुनि के साथ में भी विवाह हो गे। अइसे 60 झन बेटी के चर्चा हे। तो माता सती के विवाह ला शंकर के साथ में कर दिए गे हे। अब याद रखो, दक्ष प्रजापति बड़े आदमी हे वो, अउ बड़े घर के बेटी के बाते अलग रथे। है नी बहिनी हो? कोनो बड़े आदमी घर ले कोनो गरीबहा असन घर ससुरार आय रही नी दीदी हो, अपन ससुरार वाले मन ला रोज के ताना मारही हो। हाँ, रोज के, हाँ? अउ बाजू वाली मन ला का कही, का बताबे बहिनी, एकर घर बने असन कुर्सी नइ हे इहाँ, हमर ददा घर जोरदार वाला सोफा सेट का। त उंचे नी जोर गे रहते, इहाँ काबर आय होबे, है नी? वो खेत खार में कोनो धान पान लुवे ल जाय रही नी बहिनी हो, त वो हंसिया ल धर के अइसे मुड़ी में टेका दिही, इकर हंसिया नी चले रे बइरी का। इकर घर के हंसिया नी चले, त तोर ददा घर नी लुवत रहे होबे या, वो हमर ददा घर के हंसिया झिक्के ल नी लागे बहिनी, अपने अपन फरर फरर चलथे या। त उही तोर ददा घर के हंसिया में नी पुजाते, इहाँ काबर आय होबे? वो खेत खार चल दिही ना, दाई माई मन ल सुरता करो, खेत जाथे, त कोनो संगवारी मन संग जाय रथे, त खाय ल बइठथे, त एक दूसरा साग बांटथे ना दीदी हो, बांटथो नहीं हो? तुंहर डहर नी बांटो? बांटथो ना। कोनो संगवारी संग में जाए रही, अउ कोनो बाजू वाली आमा चटनी दे दिस, "ए दिया सीमा, हमर आमा चटनी खा ले बहिनी।" त वो आमा चटनी देखी, तहां वाला डारे हे रे बहिरी, हमर मम्मी घर डारथे गलगला वाला आमा चटनी, ओकर फोकला अलग, गुदा अलग रे बहिरी। त उंचे बरनी मुड़ी नी डारे रहते, इहां काबर आए होबे? अब जे जादा हमर ददा, हमर ददा, अइसे कथे, अपन ददा घर पूजाथे बहिनी, उंचे मारथे। हाँ, अरे भाई, कुंवारी हे तब तक पिता के तारीफ कर, लेकिन जब बिहाव होगे तो पति के तारीफ करना चाही, तब तो सुख पाबे वो, है ना? अउ ते ससुरार में आके रात अउ दिन ददा घर के बड़ई करत रबे, तब फिर ससुरार में कइसे सुख पाबे, हैं? अउ कई झक मन ला मैं कहा सुने हों बहिनी हो, वहाँ हमर ददा घर नी बहिनी, देवारी बेखत बोलेरो ले हे या का? त तुही टिक दिही बोलेरो ले हे तेला। वो ददा घर ले हे तुंकर भर के हरे भाई, ते काबर बोलेरो बरोबर अपन मुंह ल टेड़गात होबे, हैं? हमर ददा घर बोलेरो ले हे, त तोर ददा घर ले हे, तोर थोड़े हरे। है नी? त कई झक मन ला वो तीजा ला रही नी दीदी हो, ईमानदारी से कहा तो तीजा ला रही ना, त जे पड़ोसी सन में बाप पुरखा नी गोठिया रही, तेल बइठे ल बलाही, "हमर घरे कनिक बइठे ल आबे रमसीला," अइसे कहा। काबर बइठे ल बलाथे जानत हो रमसीला ना? एकर सेती वो तीजहा वाला लुगरा लाने तेल फरिहा फरिहा के देखाए बर। ये दे हमर ददा घर के लुगरा हे बहिनी, अब ये दे ला हमर बड़े भइया दिस या, अइसे वो फरिहा फरिहा के देखाए बर। वो ददा घर के चिरहा लुगरा कतेक मया, अउ पति घर में कतको जोरदार सुख मिल जही, तेकर पूछइया नइ हे। ये सती कोन हे? अइसने बहिनी हो, एला अपन ददा घर के अब्बड़ बड़ाई, काबर मैं दक्ष के बेटी हूँ। माता सती हा जे दिन ले ससुरार आए रहे ना, त शंकर जी के घर ल देखे, इकर घर तो घर नइ हे, खोड़रा म रथे। इकर घर गांव में घर नइ हे, खेत में ना खार नइ हे। हे भगवान, मोर ददा घर अब्बड़ सुख पात रहेंव, त बिहाव होके तब आगे हस ना। तब माता सती हा रही रही के अपन ददा के बड़ाई करे, काबर बड़े आदमी होशियार के बेटी हे वो, है ना? अब होशियार के बेटी तेकर सेती इंचो होशियारी चलात हे। एक दिन शंकर भगवान ल किहिस, महूं रामायण सुनाए लगे रहते वो, ए हो भोला, एक ठन बात कहितेंव तोला, रीस झन करहू स्वामी, डर लागथे मोला। शंकर जी कथे, का बात हे सती, बने खुल के गोठिया न वो, नारी पुरुष दोनों हाबन, थोरको झन लजा न वो। अरे जोड़ी बना हे भगवान ह सुख दुख ला बांटे बर, तोर मन भीतरी म का बात हे सती, खुल के मोला कही डार। सती माता कथे, रात दिन तुमन राम राम जपत रहिथो, राम ह मोर देवी देवता कहत रथो, जे राम के कारण सुख स्वारथ ला त्याग दे हव, सोवत जागत उठत बइठत राम के गुण ला गावत रहिथो, वो राम ह कोन हरे तेल डौल लगा के समझा देतेव, इचट अड़ही हमो भोला धियान लगा के बता देतेव। शंकर जी खुश होगे, मने शंकर राम ला जानना तहूं चाहत हस न सती, त सुन ले। अरे हरि इच्छा के बिना एक फूल घलो नहीं खिले, चिरई करे ना चांव जगत में ना कोई मानुष बोले। हे सती, भगवान की इच्छा के बिना कुछ भी संभव नहीं है। अउ सुरता करो बहिनी हो, इहां जतका झन बइठे हो तेकर ऊपर भगवान के कृपा हे, अउ जेकर ऊपर भगवान के इच्छा कृपा नहीं होय ना, वो घर में खुश रहो तब बोली, "इहां नहीं आ सुने बर हो।" हाँ? त समझ जा तुम्हर ऊपर भगवान के कृपा हे, तभे ये पंडाल में बइठे हो। तब भगवान के कथा सुने ल जाथों सती। सती कथे, "महूं लेगो दई, महूं जातेंव वो।" शंकर भगवान कथे, "नी लेगो माई लोगिन, चक्कर में नी परों में हा।" त काबर नी लेगो महाराज? शंकर जी कथे, "मैं जानत हों, माई लोगिन के अक्कल ह थोरेच किन के होथे, नान नान बात में भरम करत रहिथे। अरे नंगत सत सवन के तुमन कथा सुने बर जाथो, अउ कथा डहर धियान नी रहा, चारी लिगरी गोठियाथो। कोन आवत कोन जावत तेल झकर झइया झांकत रहिथो, काकर बहू काकर बेटा तिही ल ताकत रहिथो, अउ थोर के नइ होवन पाए भांय भांय जमाथो, खंभा म ओत के मुड़ी ल ढांक के फुसुर फुसुर रोंघाथो। तेकर ले अकेल्ला जहूं कथा सुने बर, माई लोगिन चक्कर में पड़ो नहीं, मैं अकेल्ला बढ़िया सती, माई लोगिन झमेला म फंसो नहीं।" माता सती जिद कर दिस, "महूं जहूं, मैं जात रहूं तुम्हर साथ में।" अब याद रखो, माई लोगिन के जिद के सामने कोई टिकने वाला नहीं है। तोर संग मा महूं जाहूं महादेव, तोर संग मा, तोर संग मा महूं जाहूं महादेव, तोर संग मा, तोर संग मा महूं जाहूं महादेव, तोर संग मा। सत्संग सुने के मोला आस लागे हो, कथा सुने के मोला आस लागे हो। तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव तोर संग मा। मन हावे चंगा नहा लेतेंव गंगा वो तोर संग मा, मन हावे चंगा नहा लेतेंव गंगा वो तोर संग मा। मैं हँव अनाड़ी चट अड़ही नारी वो तोर संग मा, मैं हँव अनाड़ी चट अड़ही नारी वो तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव तोर संग मा। बोलिए राजा रामचंद्र की जय। भगवान भोले बाबा ल कथे, महूँ जाहूँ वो तुँहर संग में। अउ सही बात हे बहिनी हो, राजहठ, तिरिया हठ अउ बाल हठ, ये तीन ठन हठ ले बचना सरल नइ हे। लइका कोनो जिद कर दिही त लइका के सामने झुकना पड़ही, वइसने राजा जिद कर दिही त ओकर सामने झुकना पड़ही। अउ माई लोगिन मन के जिद ल त मत पूछ बहिनी हो। कोनो माई लोगिन ह कोनो जिद कर दिस ना, आजकल के जिद ल का कहिबे? आजकल के माई लोगिन मन कइसे? मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुन रुन पहिरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुन रुन पहिरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का कामे बूता बर बिहाए हस। आजकल के माई लोगन मन ह वो, हे नी? ओ घर वाला के परान छूट जाए, लेकिन हमर बर ले मने ले, अइसे वाला हे आजकल के मन। हाँ, माता सती भगवान भोले बाबा ल किहिस, "हमू जाबो तोर संग कथा सुने बर।" भोले बाबा कथे, "चल तैयार हो जा।" माता सती एक मन के आगर नहा खोर डरिस, मुड़ी कान ल कोर डरिस, थारी में चौंर दाल ल जोर डरिस अउ चले बर लागिस कथा सुने बर। मैं आप सब ल निवेदन करों मोर बहिनी हो, जब भी कथा सुने बर जाओ तो खाली हाथ कभी नहीं जाना चाहिए, कुछ न कुछ भगवान कर भेंट लेगना चाहिए। अरे भाई, अतके सुरता करो, सोझे बेटी दमांद घर जाबे त कहीं नहीं त एक दर्जन केरा लेगे ल लागथे ना दीदी। कइसे नी गोठियाव वो? नी खाहो का? खाहो ना। बेटी दमांद घर जाबे त एक दर्जन केरा धरे लागथे ना। अउ ये तीजा जवइया मन ला, माई लोगिन मन ला पूछ लो, वो कइसे खुरमी अउ ठेठरी ल जमाथे तेला। त जब मइके जाए बर एक दर्जन केरा लागथे, त भगवान कर खाली हाथ थोड़े जाबे बहिनी, कुछ न कुछ लेगना चाही। माता सती एक मन के आगर नहा खोर डरिस, मुड़ी कान ला कोर डरिस, थारी म चौंर दाल ला जोर डरिस अउ चले बर लागिस कथा सुने बर। अउ जब कथा सुनाए बर लेगिस भोले बाबा काकर कर, एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, पूजहि ऋषि अखिलेश्वर जानी। काकर कर लेगिस? कुंभज ऋषि कर। एकर नाम अगस्त हे बहिनी हो, लेकिन एक ऋषि के जनम ह हड़िया ले होहे, हड़िया ले, कुंभ ले, तेकर सेती ओकर नाम पड़ गे कुंभज। अब कुंभज ऋषि कर लेगिस कथा सुने बर, तब शंकर अउ सती ल देखिस नी बहिनी हो, अइसने श्रोता म बइठे रहय शंकर अउ सती कथा सुने बर, त टीकाकार व्यासपीठ ल छोड़ के दौड़त जाके पाँव में गिर गे, "वाह भोले बाबा, ये रामायण ल लिखने वाला तुही मन हरो गा, अउ वाह तुही मन श्रोता बन गे हो भोला। मोर भाग ह धन्य हे, मैं टीका करत हों, तुमन कथा सुनत हो।" वो टीकाकार पाँव पर दिस वो। अब ओला पाँव परत देखिस तहन सती के दिमाग खराब हो गे, "ये कइसना टीकाकार हे या? हम तो सुने हन कथाकार मन बड़े होथे अउ सुनइया मन छोटे होथे, सब सुनइया मन टीकाकार के पाँव परथे ना बहिनी हो। ये कइसे टीकाकार हे, सुनइया मन के पाँव परथे? ये बने नी जानत होही का बहिनी?" वो मने मन में सोचत हे। तब भगवान भोले बाबा घलो कौतुकी हे, वो ह कुंभज ल कथे, "अरे मोरे पाँव मत पर भइया, मोर घरवाली आहे, ओकरो पाँव पर लेगे।" अब याद रखो बहिनी हो, कोनो पति पत्नी कोई गांव गे हो ना, त भले घर वाला के सम्मान में कमी हो जाए, फेर माई लोगिन के सम्मान में कमी नहीं होना चाहिए। मान ली जाए घर वाली के सम्मान में कमी हो गे, तो रात दिन ठेसरा दिही अपन घर वाला ल, "बड़ा नाक ल ऊंच करके लेगे रे अपन बहिनी घर, कहीं मान न गउन," अइसे कहा। तेकर सेती भले वो बाबू जात मन के सम्मान में कमी हो जाए, फेर माई लोगिन मन के मत होय। कइसे बहिनी? अउ वइसे कबे न त मैं कई ठन गांव में सट्ठी रामायण में जाथों नहीं बहिनी हो, त देखथों तेला कहत हों, जइसे गांव-गांव तरी जाए रही दाई माई मन ह ना, त भले बाबू जात मन ल कहीं नहीं दिही, नहीं दिही बिदाई के बेर, फेर माई लोगिन मन के खांध में लुगरा डारथे ना। हाँ, भले बाबू जात मन ल फुल पैंट नहीं दिही, लेकिन माई लोगिन मन के खांध में लुगरा। अउ जोरदार डायलॉग मारही, का कथे जानत हस? ए बहिनी, कहींच नी सकों रमसीला, अलवा जलवा पाँव पोंछ लेबे बहिनी। कहींच नी सकों, अलवा जलवा पाँव पोंछ लेबे, अब्बड़ दिन में आ हस रे बैरी। तो जेकर खांध में लुगरा डारही ते का कथे जानत हो? मैं नी झोंकों बहिनी, मैं लुगरा पाटा बर नी आ हूँ। मैं नी झोंकों गौकिन त कहीं कर डार, मैं लुगरा बर नी आ हूँ, मोर बोझा मत बोहा। अइसने कहतेच रही, अब वो लुगरा ल किटकिट ले धरे रही हो। वो नी झोंकों कहीं कहतेच रही, लुगरा ल किटकिट ले धरे रही हो। मैं त कभू-कभू सोचत रथों, नी धरों कहत हे त लुगरा गिर जही का रे, फेर नी गिरे बहिनी, किटकिट ले धर रथे। हाँ, दाई माई मन के स्वभाव कतका जोरदार। संग सती जग जननी भवानी, पूजहि ऋषि अखिलेश्वर जानी। तब कुंभज ऋषि सती घलो पाँव पर दिस। हाँ, सती फूल गे, वो अपन आप ल भूल गे। ये मोर पाँव पर टीकाकार हे, ये का जानही? अइसे कथा सुने के होही त हमर घरे वाला कर नी सुन लेबो रे बैरी। तेकर सेती कथा डहार ध्यान नी गिस बहिनी हो। अब याद रखो, जे कथा ठौर में बइठ के कथा डहार ध्यान नी दे, तेकर का हाल होथे। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तैं कहाँ ले आए, कामा भुलाए? तैं कहाँ ले आए, कामा भुलाए? माया म फंस गे हस का। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले ना गा। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले ना गा। तैं कहाँ ले आए, कामा भुलाए? तैं कहाँ ले आए, कामा भुलाए? माया म फंस गे हस का। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले ना गा। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति बना ले ना गा। दुनिया जिंदगी के चक्कर दुमाली रे, माया के जूती बजरिया दा, माया के जूती बजरिया दा। दुनिया जिंदगी के चक्कर दुमाली रे, माया के जूती बजरिया दा, माया के जूती बजरिया दा। संग मा नइ जावे कोनो तोर रे मनवा, धन दौलत बेटा बबरिया दा, धन दौलत बेटा बबरिया दा। संग मा नइ जावे कोनो तोर रे मनवा, धन दौलत बेटा बबरिया दा, धन दौलत बेटा बबरिया। तन के कर ले जतन, मन मा होके मगन। तन के कर ले जतन, कर, तन मा होके मगन, माया मा फंस गे हस का। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति मना ले ना गा। राम के भजन ला गा ले ना गा, जीवन के मुक्ति मना ले ना गा। तोर बिना नगरिया राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की, झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला बिना ना, अब तोर बिना हे सूना। राजा दशरथ के लाला बिना ना, अब तोर बिना हे सूना। या राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की, झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला बिना ना, अब तोर बिना होही सूना। दो दिन के जिंदगी हे दुख के मेला, आना अकेला संगी जाना अकेला, आना अकेला संगी जाना अकेला। दो दिन के जिंदगी हे। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। लिखा रे भुइयां, कोने हम ताही जी। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। कोनो दिन बाबा, कोनो दिन नाती, कोनो दिन दुल्हा राजा, हरे हरे दुल्हा राजा, कोनो दिन बराती, कोनो चढ़े घोड़ा रे कोनो हाथी, हाय रे हाय, कोनो चढ़े घोड़ा रे कोनो हाथी, हाय रे हाय, कोनो चढ़े घोड़ा रे कोनो हाथी। दगा दिही तोला माया के बानी रे दगा दिही, दगा दिही तोला माया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही, दगा दिही तोला माया जोड़ीदार रे दगा दिही, दगा दिही तोला माया जोड़ीदार रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही। कहाँ ले आए, कहाँ तोला जाना, कहीं के पता ना, कहीं ठिकाना रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही। कहाँ ले आए, कहाँ तोला जाना, कहीं के पता ना, कहीं ठिकाना रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा माया के बानी रे दगा दिही। कहाँ ले आए, कहाँ तोला जाना, कहीं के पता ना, कहीं ठिकाना। कहाँ ले आए, कहाँ तोला जाना, कहीं के पता ना, कहीं ठिकाना। खेले भुला गे घर दुनिया, खेले भुला गे घर दुनिया। तोर घर मोर घर के बेकारा, तोर घर मोर घर के बेकारा, तोर घर मोर घर के बेकारा, तोर घर मोर घर के। घर के बेपारा, तोर घर मोर घर के बेपारा, तोर घर मोर घर के बेपारा, तोर घर मोर घर के बेपारा। सियावर रामचंद्र शंकर हरि। कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। भगवान भोले बाबा कथा सुन के मगन हो गे बहिनी हो। और सच बात में बताना ये चाहत रहेंव आप सब ला, दुनिया में कहीं सुख हे तो केवल भगवान के कथा में हे। भगवान शंकर ह स्वयं रामायण के लिखने वाला हे। रचि महेश निज मानस राखा, पाई सुसमय शिवासन वासा। और स्वयं रामायण के लिखने वाला ह दूसरा के कथा ला सुन के, मने कुंभज जी कथा कहत रहे, तेला सुन के मगन हो गे। राम कथा मुनिबर जब बखानी, सुनी महेश परम सुख मानी। कथा ह सुख देथे बहिनी हो। अब एक ठन बात अउ लिख के रख लो, कथा में सुख मिलथे अउ कथा में हमर जीवन के दुख ह भागथे घलो। कथा में हमर जीवन के दुख ह भागथे। प्रमाण का हे, त मैं आप सब ल बता दंव। जे समय माता सीता दुख में बूड़े रथे, कहाँ? अशोक वाटिका में रोवत रथे, अउ माता सीता रोवत रोवत कहत रथे, मैं जल के मर जाना चाहत हूँ, मैं जिंदा नहीं रहना चाहत हूँ। ततका बेर कथा सुनाए बर कोन गिस जानत हो? संत प्रवर हनुमान जी महाराज। और जाके कथा सुनइस, कइसे? रामचंद्र गुण बरनइ लागा, सुनत ही सीता कर दुख भागा, सुनत ही सीता कर दुख भागा। दुख भगइस ना कथा में, समझ आइस नहीं बहिनी? कथा सुने ले हमर दुख भगा जथे अउ कथा सुने ले हमर जीवन में सुख आ जथे। तेकर सेती मैं निवेदन चाहूँ आप सब ला, जीवन में सुख पाना चाहो तो रामायण सुनो, जीवन में दुख ला दूर भगाना चाहो तो केवल और केवल कथा सुनो। अब विचार करो मोर बहिनी हो, जे कथा नहीं सुने हे तेकर जीवन कइसे होय ते सुन लो। माता सती रामायण के तीर में बैठ के रामायण ला नहीं सुने हे, कथा के तीर में सुन के कथा नहीं सुने हे, यहाँ तक के कथाकार ला छोटे समझे हे। मैं निवेदन करूं, कथाकार ह छोटे कभी नहीं होय बहिनी हो। भाई, कथा कभू छोटे हो जाही वो? टीकाकार के उमर ह कतका तेला मत देख। आप मन एक आध घांव भागवत कथा सुने हो दीदी हो? तुमन ला पूछत हूं, भागवत कथा सुने हो ना? भागवत कथा सुने हो तब सुन लो। वैसे आप सबके कृपा आशीर्वाद से महूं भागवत पढ़थों, वो शिव महापुराण घलो पढ़थों। ताली बजाओ ना, चुप्पे बैठे। हाँ, भागवत घलो पढ़थों, शिव महापुराण घलो। पहिली केवल रामायण भर पढ़ों। भैया ल पूछ लो, संचालक जी जानत हवय दिन के हमला। पहिली केवल रामायण भर पढ़ों बहिनी हो, लेकिन अब भगवान के कृपा से शिव महापुराण और श्रीमद् भागवत कथा घलो पढ़थों। एकर सेती बतात हों, कभू जरूरत पड़ही त बलहू, अइसे के, है नहीं भाई? काबर बिना विज्ञापन करे कइसे बनही? आजकल विज्ञापन के जमाना हे, बने केहू नहीं दीदी हो, त ताली बजाओ ना, अइसे। गौकिन में तुंहर गांव में रामायण पढ़े ला आएंव ना, ततका बेर दू झक मन मोर गाड़ी कर आइस, मैं गाड़ी ले उतरत रहंव ततकीच बेर, अउ आप मन का कहत रहा, सुने भैया, हम तो तोला अब्बड़ दिन के जानथन महाराज, पहिली तोर अइसने चुंदी बड़े बड़े नइ रिहिस, बेनी गांथे के लिए, अभी कइसे ना बड़े बड़े हो गे हे चुंदी ह। पहिली नान नान चुंदी रिहिस, अब कइसे बाढ़ गे। तब मैं केहेंव, बाबू, विज्ञापन के जमाना हे बेटा, विज्ञापन के जमाना। त वो कहे, बने खुल के बता न महाराज। मैं केहेंव, भाई, जइसे टीवी देखत रबे, साथ निभाना साथिया, ओतका बेर कइसे टप ले विज्ञापन आथे टीवी में, washing powder Nirma, washing powder Nirma, दूध सी सफेदी निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिले खिले जाए, सबके पसंद निरमा, washing powder Nirma, washing powder Nirma. ताली बजाओ ना। विज्ञापन के जमाना। अब मैं केहेंव बाबू, विज्ञापन के जमाना हे। वो एक ठन नेहल देखे हो, वो कोलगेट के विज्ञापन, भोभली डोकरी, देखे हो भोभली डोकरी? वो भोभली डोकरी खुद एको ठन दांत नइ हे, अउ कुसियार ल चुचरत रथे, बिना दांत के कुसियार ल चुचरत रथे, अपन नतनी ल कथे, यही तो स्ट्रांग है, यही तो पोषण देता है। खुद भोभली डोकरी, अतेक बड़े लबारी विज्ञापन। त महूं केहेंव, "बेटा, कइसे चुंदी बाढ़े हे?" कथे, "त सुन ले रे।" "कइसे?" "ए डहन ला देखो न, मोर डहन ला।" महूं केहेंव, "लंबे मुलायम काले बाल, वैशमॉल ने किया कमाल।" अइसे के ताली बजाओ ना, अइसे विज्ञापन के जमाना हे। मैं केहेंव, "पहिली केवल रामायण पढ़ों बेटा, भागवत अउ शिव महापुराण घलो पढ़थों रे, तेकर सेती चुंदी।" त कथे, "का शिव महापुराण पढ़बे तहन चुंदी रखना जरूरी हे?" मैं केहेंव, "नहीं बाबू, उसन बात नहीं हे, ये ह काकरो धरोहर हरे रे।" कइसे? एक ठन गांव में बहिनी हो, 2-3 साल पहिली अउ भागवत पढ़े ल गे रहेंव, अउ ये साल घलो जाना हे, गांव में नरियर झोंक दे रहेंव दोबारा। तो दीदी मन केहे, "महाराज, हमन जतका टीवी रेडियो म महाराज देखथन, तेकर चुंदी मन बड़े बड़े हे, अउ तोर ठुक ठुक ले हे, त अच्छा नहीं दिखत, बढ़ाबे महाराज।" मैं केहेंव, "ये पक्का मोर बस में हे," केहेंव, है ना बहिनी हो, "ये पक्का मोर बस में हे, जम जही त बढ़िया बात, नहीं जमही त कटवा देबो," केहेंव। तुमन बताओ, जमत हे कि कटवाए के लइक हे? जमत हे त ताली बजाओ ना, अइसे कहा। अब तुमन गवाही दे दो, काबर कटवाबो रे भइया, है नहीं भाई? त अब अइसे विज्ञापन के जमाना, तुमन ला बतात हों, कभू जरूरत पड़ही नहीं दीदी हो, भागवत कराए कोई नहीं, शिव महापुराण ना, त हमन अब्बड़ महंगा वाला नोहन, सस्ता वाला हरन वो, नरियर भर दे दूं, तहन भागवत पढ़ देबो, इसने पंडाल भर सजा दे तुम। अउ बिदाई में कहींच नहीं लागे, कहि दे सकन महाराज, अइसे कहूं ना, तो तुलसी पत्ता भर ला दे के बिदा कर दो, कहींच नहीं लागे। अतका सस्ता मिलत हे, तब तो ताली बजाओ कंजूसनीन हो, अइसे, हाँ? अब विज्ञापन के जमाना हे, कहात हों बहिनी हो। भगवान भोले बाबा माता सती ला कथा सुनाए बर लेगे रहय। माता सती कथा नहीं सुनिस, एकर सेती अभिमान के कारण, मैं दक्ष प्रजापति के बेटी हूँ, मैं जगत गुरु भोले बाबा के पत्नी हूँ, अउ कथा नहीं सुनिस, तेकर परिणाम का होइस, विचार करो। कथा सुन के जब आवत रहय शंकर जी अउ माता पार्वती, देखो कथा सुने बर गिस ना, तो पार्वती के स्तर ला, सती के स्तर ला तुलसी जी महाराज अतका बड़े करिस बहिनी हो, रामायण में लिखा हे, पढ़ लेना। संग सती जग जननी भवानी, पूजहि ऋषि अखिलेश्वर जानी। सती दू अक्षर के नाम हे बहिनी हो, सरोता के सा अउ तलवार के ता, दू अक्षर हे ना सती। अब वो दू अक्षर वाली सती ला 10 अक्षर वाली बना दिस। संग सती जग जननी भवानी, 10 अक्षर। अउ शंकर जी के नाम ला, शंकर कबो त तीन अक्षर, महादेव कबो त चार अक्षर, लेकिन शंकर जी के नाम ला चार अक्षर वाला नहीं, तीन अक्षर वाला नहीं, बिल्कुल छोटे लिखिस। का? शंभु गए कुंभज ऋषि पाही। शंभु नाम लिखिस ओकर। लेकिन जब कथा नहीं सुनिस, तो तुलसी बाबा के लेखनी बदल गे। इस एला त मैं जगत के जननी होही कहत रहेंव दादा, ये जगत के जननी नो हे, बल्कि कोन हे? चले भवन संग दक्ष कुमारी। ये राजा दक्ष के बेटी हे दादा, ये हा जगत के जननी नो हे। बस मैं निवेदन ये करत हूँ आप सब ला बहिनी हो, कथा ठौर में आओ तो ध्यानपूर्वक कथा सुनना चाही। कथा के ठौर में बैठ के कोई छोटे बड़े देखना नी चाही। भागवत कथा ला आप सब ला बतात रहेंव, जब सुखदेव जी महाराज ला श्राप मिलिस ना, जब परीक्षित महाराज ला श्राप मिलिस, मैं क्षमा चाहत हूँ, सुखदेव कहि पार रहेंव, जब परीक्षित महाराज ला श्राप मिलिस कि 7 दिन में ते मर जबे, तक्षक नांग ह तोल काटही। अच्छा, निवेदन करों बहिनी हो, ध्यान दो ए डहर, हमरो मन के उमर ह साते दिन के हाबे कि नहीं हे वो? गोठियाव ना, हमरो मन के उमर के दिन के हे? 7 दिन, ओकर उपराहा कोई नहीं जिए, बता देंव। इतवार, सम्मार, मंगल, बुधवार, बिरस्पत, शुक्रवार, शनिचर, तहन फेर इतवार, कि आठवां दिन काकरो बर हे? नहीं हे ना। 7 दिन ल ही संवारना हे हम सब ला, याद रखो। लेकिन जब परीक्षित ला श्राप मिलिस कि 7 दिन में ते मर जबे, तो अपन मरना ल संवार लिस बहिनी हो। हमन जीना ल संवारथन जिंदगी ला, लेकिन जिंदगी ल नहीं संवारना हे तो मौत ला संवारो। मौत ला संवार के भगवान कर जाके का मुंह देखाबे तेला बता। जतका धन दौलत सकेले हस ना, सब इंचे रही जही बहिनी हो, याद रखो। जब मर जबे ना, तोला चार झन आदमी बोही के लेगत रही ना, तब जोरदार नारा लगात रथे का, राम नाम सत्य है और सबका यही गत्य है। एक आध झन गारंटी पूर्वक कहि सकत हो, मैं नहीं मरों महाराज, अइसे कहि के। हाँ वो, एक आध झन गारंटी वाली। नइ हे ना, इहाँ कहींच के गारंटी नइ हे, चाइना मॉडल हरो सब झन बता दे। कहींच के गारंटी नइ हे। हाँ, जगत में कोई नहीं है परमानेंट, चाहे लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट। तेल चाहे लगाओ चमेली का, हाँ, चाहे इत्र लगाओ, चाहे चमेली का तेल लगाओ, चाहे शरीर में लगाओ सेंट, पर जगत में नहीं है कोई परमानेंट। जगत में कोई परमानेंट नहीं है, एक न एक दिन सबला जाना पड़ही। त जाना हे त अपन मौत ला समारो। परीक्षित का करिस जानत हो? जब 7 दिन में मरना हे कहिके पता चलिस, तब अपन मौत ला समार लिस अउ का किहिस कि कोई मोला 7 दिन तक के कथा सुना दे, मैं कथा सुन के मरना चाहत हूँ। अब विचार करो मोर बहिनी हो, हमर सनातन संस्कृति अतका सुंदर हे। ये दुनिया में जनम ले के आथन त रामायण सुना के स्वागत करथे। तुंहर गांव में षट्ठी के दिन रामायण होथे नहीं वो? होथे नहीं बहिनी? कतका जोरदार संस्कार हे। जब काकरो घर लइका जनम लेथे, षट्ठी के दिन रामायण सुना के स्वागत करथे, अउ जब कोई बुजुर्ग ह मर जथे ना, त दुनिया ले जाए के पहिली ओला गीता सुना के बिदा देथे, देथे ना? गीता सुना के बिदा देना अउ रामायण सुना के स्वागत देना, कतका सुंदर परंपरा हमर। ये मौत ला संवारना हरे बहिनी हो, याद रखो। लेकिन वाह रे आज के जमाना, जे बाप जनम रामायण ला नहीं सुने हे, तेला मरे के बेर गीता सुनाथे। सही बात नहीं बहिनी? जे बाप जनम रामायण नहीं सुने हे, ओला मरे के बेर गीता सुनाथे, अउ मरे के बेर गीता सुनाथे, तब ओला परान नहीं छूटत हे। तब ओकर नाती कहत, "हमर बबा ल गाय के पूछी ल धरा दो गा।" बाप जनम गोबर ल नहीं उठाए हे, ओ गाय के पूछी ल धराथे। जे बाप जनम गोबर ल नहीं उठाए हे, त गाय घलो का तारही? मैं निवेदन कर दंव आप सब ल। ओ गइया के पूछी ल धरी, तहन ओकर नाती कहत हे, "हमर बबा तर गे, हमर बबा तर गे।" अरे तोर बबा तरे नहीं, पट के मर गे। हाँ? नी तरे, मर गे। हाँ? गाय के पूछी म धरे म नी तरे। मैं निवेदन कर दंव बहिनी हो, हमर मंडली के उद्देश्य हे गौ संवर्धन, गाय के पालन करना, ओकर सुरक्षा करना अउ गाय के सेवा करना। आज के जमाना कतका बिगड़ गे हे, विचार करो तो। आदमी कुत्ता पालना पसंद करथे, लेकिन गाय पालना पसंद नहीं करे। कतका जमाना खराब हो गे, विचार करो। तुंहरे करे रायपुर में एक दिन हमन षट्ठी में रामायण पढ़े ला रहन, सत्य घटना बता देथंव। रायपुर में रामायण पढ़े ला रहन षट्ठी में, तब एक झन सेठ ह बड़े जन लग्जरी कार में आइस वो, अउ लग्जरी कार में आइस, अब उतर के गिस ना, तहन वही कर जाके चिल्लाए, "रामहू नहीं दिखत, कहाँ चल दिस? रामहू, ए बेटा रामहू।" मैं कहत हंव, "एकर नाती वाती होही," कहत रहंव बहिनी हो, त बड़े जन लझरंग कुकुर पूछी वाला हाथ लझरंग लझरंग जावत रहा। मैं कहूँ, "इही हरे गा रामहू?" कथे, "हाव, हमन ए रामहू कथन।" कुकुर ला? त कथे, "कुकुर मत कन महाराज, हमन प्यार से रामहू कथन।" हाँ, प्यार से रामहू कथन कुकुर ला। वाह रे रामहू। अउ एकदम बड़ाई करत का कहे, सुने बहिनी हो, का कहे, "महाराज, ते नी पतियाबे, ए कुकुर ल मैं 17,000 में ले हंव," कहे। कतका में? 17,000। हाँ, अउ का कहे बड़ाई करत, "ते नी पतियाबे महाराज, 300 रुपया रोज के खर्चा हे कुकुर के," कहे। कइसे? ए तीन पाकिट बिस्कुट खाथे, 50-50 रुपया पाकिट वाला, अउ 3 लीटर दूध पीथे, रोज के 300 रुपया खर्चा। अतका बड़ाई करे, मोरो मन नी माढ़िस त महूं कहि परेंव बहिनी हो, 17,000 के गाय लेते तेकर दूध ल पिये ल नी सकते। सही बात नहीं बहिनी हो? 17,000 के गाय लेते तेकर दूध ल पिये ल नी सकते। अब ओकर गोबर घलो काम आतिस चूल्हा लीपे के, फेर मोला नी लगे तोर रामहू गोबर ल चूल्हा लीपत होबे। ताली बजान वो, अइसे, हाँ? तो आदमी आज का करत, विचार करो, है नी? गौ माता गोबर में अतका पावर हे बहिनी हो, मैं निवेदन कर देथंव आप सबला। पहिली जमाना में दाई माई मन सूत के उठे अउ गाय गोबर ल निकाले, पहिली निकाले नहीं वो, वो सियानी दाई मन ल पूछ लो। अउ आजकल के पढ़ंतीन मन, आजकल के पढ़ंतीन बहू मन का कहत हे, "मैं गाय के गोबर को नहीं छीती, बहुत बदबू आती है। मैं गाय गोबर ल नहीं छीहूं, अब्बड़ बस्साथे।" अब विचार करो मोर बहिनी हो, जे दाई माई मन बिहनिया ल गऊ के गोबर ल निकाले ना, वो अतका पावरफुल रहय। पहिली जमाना के दाई माई मन एक दर्जन लोग लइका ल जनम दे, 11-12 झन। हाँ? सही बात नहीं बहिनी हो? 11-12 झन लोग लइका ल जनम दे, अउ तभो ल दमदम ले रहय बिचारी मन, अच्छा ठोस रहय। अउ आजकल के पढ़ंतीन मन, जेमन गोबर ल नइ छियन कहत ते मन, दुवे झन लोग लइका में कनिहा बांस बरोबर डिंगिर डिंगिर हालत रहय। दुवे झन लोग लइका। अरे गोबर ह का काम के, तेला पहिली ते टमड़ ले। पहिली जमाना म दाई ददा मन टिकान में गाय ल काबर टिके, तेला सोच, हे नी बहिनी? आजकल के मन वो 20,000 के टीवी ल टिक दिही, फेर वो 500 गाय ल नी टिके बहिनी हो। गाय का पावर हे, तेला पहिली समझ। गाय ल एकर सेती टिके पहिली के मन, गाय ल जब टिकहूं त मोर बेटी बिहनिया ल गाय के गोबर निकालही, गाय के श्वास मोर बेटी के शरीर में जही त मोर बेटी मजबूत हो जही, अउ लोग लइका जनम दिही त मोर बेटी ल तकलीफ नी होय, दुख नी होय मोर बेटी ल। अउ आजकल के मन सुरता करो त बहिनी, आजकल के मन ना बड़ा अलकरहा हो गे हो, गौकिन ईमानदारी से कहत हंव। आजकल तो जइसे पता चलिस रमशीला घर ओकर बहू रेशमा कवइया हे कथे वो। रेशमा कवइया हे कथे कहिके पता चलिस तहन दुष्टिन मितानिन मन, मितानिन मन वो दौड़त दौड़त ओकर घर में जही, वो का कही, कारड बना लेबे रेशमा, अइसे का, कारड बना लेबे बेटी, वो आंगनबाड़ी डहर आबे। हाँ, अउ घर में एक काम करबे बेटी, दू दू ठन जीव ल तोला पोसना हे, जादा जादा खाबे अउ कहींच मत कमाबे। जादा जादा खाबे अउ कहींच मत कमाबे। अउ एक काम करबे बेटी रेशमा, घर में पौष्टिक आहार नी मिलही त आंगनबाड़ी डहर आबे, तोला उबला उबला अंडा दुहूं या, तोला उबला वाला अंडा दुहूं, आंगनबाड़ी म आबे, कहीं मत करबे। अब विचार करो बहिनी हो, पहिली जमाना के दाई माई मन कहय, अगर कोनो गर्भवती हे, जेकर पेट में संतान पलत हे, वो दाई माई मन ल रामायण सुनना चाही, भागवत सुनना चाही, गीता सुनना चाही, लइका के जीवन में प्रभाव पड़ही। अउ आजकल के मन ल कहींच नी करना हे, त कुछू नी करना हे, त पलंग में बइठे बइठे, सुते सुते साथिया साथ निभाना देखना हे, केवल धारावाहिक देखना हे। अब विचार करो, ना तो रामायण गीता सुनत हे, पलंग में सुते सुते केवल प्रतिज्ञा धारावाहिक देखत हे, त तोर बेटा भगवान राम बनही धुन सज्जन सिंह बनही। प्रतिज्ञा धारावाहिक देखबे, तोर बेटा सज्जन सिंह बनही, कोई भगवान बनने वाला नहीं है। मैं निवेदन करों मोर बहिनी हो, घर में गौ माता के पालन करो, गौ के रक्षा करो। गाय के दूध में अतका पावर हे। हाँ, गाय के दूध ला रोज पीना चालू करबे ना बहिनी, तब गौ माता तोर उमर ला बढ़ा दिही, लंबा कर दिही। ओकर गोबर में अतका पावर हे, आप सब ला गारंटी पूर्वक बता दों, जे आदमी ला ब्लड प्रेशर होही या जे शुगर के बीमारी होही ना, कहींच इलाज कराए के जरूरत नहीं हे। गोबर के छेना थोपथन ना, छेना जान डरेव ना, गोबर के छेना, वो छेना में रोज के सुत उठ के 20 मिनट ले खड़े होए रहे करो। केवल वो गोबर में खड़े रहबे, तोर शुगर समाप्त हो जही, बराबर हो जही तोर शरीर में, अउ तोर ब्लड प्रेशर के रोग समाप्त हो जही। अतका पावर हे मोर गौ माता के गोबर में। एक बार जोरदार ताली बजाओ। कैंसर जइसे बीमारी ठीक हो जाथे बहिनी हो। जेला कैंसर बीमारी हो गे होही ना, त रोज के गौ माता के पेशाब ला बिहनिया ले सुत उठ के एक कोप पीना हे, देसी गाय के, याद रखना, जर्सी गाय के नहीं, देसी नस्ल के गाय के एक कोप पेशाब पीना हे, तोर सब बीमारी ठीक हो जही। ये मोर गौ माता के पावर हे। हाँ? जे आदमी लोकवा के बीमारी हो जही नी बहिनी हो, अचानक कोई आदमी लोकवा के बीमारी हो जही, त एक काम करना, ओकर नाक में देसी गाय के घीव ला डारना हे ओकर नाक में। शर्त ये हे कि गाय ह देसी गाय हो, अउ कारी गाय हो जाए तब तो सोन में सुगंध हे भैया, कारी गाय हो जाए तब। अउ केवल घीव भर ला डारे से तो लोकवा बीमारी दूर हो जही। कतका जोरदार पावरफुल हे मोर गौ माता, एक बार जोरदार ताली बजाओ आप। मैं निवेदन कर देथों मोर बहिनी भैया हो, जीवन में ये काम ला करना चाही हम सब ला, हम सब के जीवन संवर जही। चलो वइसे चार ठन मंच जाना हे मोला, हे ना, चार मंच जाना हे, ये पहला मंच में 4:30 बज गे, 4:45 हो जथे, बाकी तीन ठन कतक बेर जाहूं, गोठियाए बताए के त बड़ हे, फेर जादा नहीं गोठिया के अब कथा ल इही कर विराम करहूं। आगे हे ना मोर बाद वो मंडली रहिस हे, रहिस हे, रहिस बहिनी, मोर बाद अंबागढ़ चौकी आगे हे। काबर लगभग 1.5 घंटा ले जादा हो गे ना, चार मंच जाना हे, तो निवेदन करों, बस एक छोटे से भजन और भजन के बाद मैं वाणी विराम करहूं। आप सब ला निवेदन पूर्वक, अउ बस इही कहत कि नवा नवा हंसिया के नवा नवा बेंठ, अउ जियत जागत रही जब वो तवइया दिन बादर में फेर होही भेंट। बस एसो बर अतकी मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे। बस, अउ जादा कुछ ना कहि के, चलो मैं निवेदन करहूं हमर संचालक बहन ला पियर बत्ती के संकेत करे और फिर एक छोटे से भजन, फिर मैं कथा विराम करहूं। पियर बत्ती ल नी जलाबे तभो ले कथा विराम करहूं। हाँ, नी जलाबे तभो ले, काबर 3 मंच अउ जाना हे बहिनी, 4:45 बज गे, इंचे कइसे बनही? हाँ, लाल बत्ती ल नी जलाबे तभो ले उठ के चल दूं मैं, हाँ, पियर बत्ती ल जला। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। करनी के बेरा मरनी के जोग, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। करनी के बेरा मरनी के जोग, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। तैं तो कइसे भुला गे ना, तैं तो कइसे भुला गे ना, ये तो जिमरायन बइहा ए ना। तैं तो कइसे भुला गे गा, ये तो जिमरायन बइहा ए ना। करनी के बेरा मरनी के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। हाँ, करनी के बेरा मरनी के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के रोग। तैं तो कइसे भुला गे गा, तैं तो कइसे भुला गे ना, ये तो जिमरा अनगइहा ए ना। तैं तो कइसे भुला गे गा, ये तो जिमरा अनगइहा ए ना। दाई ददा ल तैं ह गोबर बिनाए, घर के गोसानिन ल झुलना झुलाए। दाई ददा ल तैं ह गोबर बिनाए, घर के गोसानिन ल झुलना झुलाए। जियत म मोरी मरे म हे बोरी, जियत म मोरी मरे म हे बोरी, कोन ला तैं खवावत हस रे? जियत में ओरी अउ मरे म पोरी। बाप ह जियत हे अउ जियत बाप ह बेटा ल कहाथे, बेटा, मोर बर 15 दिन होगे पलंग में परे हंव, मोर परान नी छूटत रे। एक काम करते बेटा, बहू ल कहिके मोर बर भजिया रंधवा देते रे, भजिया खा के मर जतेंव बेटा। तब ओकर बहू भीतरी डहर ले कुरबुर, ओकरो खाथे तेल पचोय ल नी सके, जइसने खाथे तइसने वो लगथे। मैं नी रांधंव भजिया, भजिया कोन जतन करही डोकरा के? अब इही डोकरा भर ल मरन दे। वाह रे निष्ठुर बहू, पितर के दिन भजिया रोटी रांध के हूम देवात, हमर बहू, हमर ससुर अब्बड़ मन करे वो भजिया ला, भजिया के हूम दे दे। अरे कोन ला देखात हस ते? दाई ह जियत जियत कहात, बेटा मोर बर एक ठन लुगरा ले देते रे, चिरा गे हे। वो का कहात हे, दाई, काली मरबे का परन दिन मर जाबे, तहन नावा लुगरा ल कोन पहिनही? लेसेच ल लागही दाई, लेन चिरहच ल पहिन ले। अब उही दाई भर ल मरन दे। वाह रे निर्मोही बेटा, मरे के बाद पीताम्बरी ओढ़ात हस रे, कोन ला देखात हस रे बाबू? कोन ला तैं बतावत हस ना, कोन ला तैं देखावत हस ना, ये तो जिमरायन गइहा ए ना। कोन ला तैं बतावत हस ना, ये तो जिमरायन गइहा ए ना। दाई ददा ला डंडा धर के कुदाए, मंदिर म जाके तैं हा नरियर चघाए। मंदिर मा जाके तैं हा नरियर चढ़ाए, दाई ददा ला डंडा धर के कुदाए। तोर करनी के तैं हा पाबे सजा ला, तोर करनी के तैं हा पाबे सजा ला, कोन ला तैं बतावत हस रे। एक झन नानचिक लइका हा अपन डोकरी दाई ल कहत रहय, दादी, आज हमर घर का तिहार मनाथन दादी, जोरदार एकदम तैयारी करत हस वो, एकदम मुहाटी म चौक पुरे हस, अउ चौक पुर के एकदम बढ़िया एक ठन पीढ़ा में एक लोटा पानी ल मढ़ा के दतुन ल बोर दे हस, फूल ल छीत दे हस, ये का तिहार हे? तब ओकर दादी कथे, बेटा, तोर बबा ल पितर मिलाथन रे, तोर बबा आही। ओकर नाती कथे, आज मोर बबा ल महूं चिन डारहूं दादी, नी देखेंव वो। ओकर डोकरी दाई कथे, सौंहत नी यार बेईमान, कौआ बन के आही, कौआ बन के। ओकर नाती कथे, कतका बेर आही? 12 बजन दे बेटा, बरा सोहारी ल चुरन दे, तहन जमाए बर आही रे। ओकर नाती टक लगा के देखत रहय, कतक बेर आही हमर बबा। 12 बजे तहन चिल्लाय, दादी, काय, हमर बबा आगे, हमर बबा आगे। ओकर दादी कथे, कइसे चिन्हिस दई हमर बबा ए कहिके? तब ओकर नाती कथे, दादी, तिही त कहेच रहेस वो, हमर बबा कौआ बन के आही कहिके, लेकिन मोला ये बता दादी, हमर बबा मन के झन रिहिस, कौआ पांच ठन बइठे हे। कोन ला तैं बतावत हस ना, कोन ला तैं देखावत हस गा, ये तो जिमरायन गइहा ये। कोन ला तैं बतावत हस ना, ये तो जिमरायन गइहा ये ना। करनी के बेरा, मरनी के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के डोर। करनी के बेरा, मरनी के जोर, आगू पाछू घेरे तोला माया के डोर। तैं तो कइसे भुला गे गा, तैं तो कइसे भुला गे ना, ये तो जिमरायन गइहा ये ना। तैं तो कइसे भुला गे ना, ये तो जिमरायन गइहा ये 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 ना। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। हेलो, निवेदन गुरुजी, एक भजन और। नहीं बेटा। मंडली आने वाली है, एक भजन और। निवेदन है, निवेदन है। प्लीज निवेदन है, व्याख्याकार महोदय से निवेदन है कि एक भजन बस, फिर कुछ ही समय पश्चात हमारे बीच मंडली आने वाली है, तो टाइम हो जाए। हम छोटे बच्चे की तरफ से एक भजन हमारे लिए। बहुत ही सुंदर गा रहे हैं गुरुजी, गुरुजी के लिए एक बार जोरदार ताली। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। कतका दिन ले गिंजरत रहिबे ये दुनिया के हाट मा, कतका दिन ले घूमबे भैया बारा बानी बाट मा, कतका दिन ले अरझे रहिबे 80 अउ 60 मा, कतका दिन ले सोबे राजा ये लकड़ी के खाट मा। अब का बाँचे हे तोर तन के सरहा ठाठ मा, अजी अब का राखे हे तोर तन के सरहा ठाठ मा। चलो चलो भैया अब तो सतसंग के घाट मा, चलो चलो राजा अब तो सतसंग के घाट मा। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। सुन संगवारी बात मैं एक ठन बतावंव रे तोला, बतावंव रे तोला। कइसे कइसे मैं बतावंव रे तोला, कइसे कइसे मैं बतावंव रे तोला, बड़ा मुश्किल मा मिले हे चोला। कइसे कइसे मैं बतावंव रे तोला, बड़ा मुश्किल मा मिले हे चोला, मिले हे चोला। देखत देखत उड़ जाही रे भइया कतको लुगा। देखत देखत उड़ जाही रे राजा कतको लुगा। कइसे कइसे मैं बतावंव रे तोला, बड़ा मुश्किल मा मिले हे चोला। कइसे कइसे मैं बतावंव रे तोला, बड़ा मुश्किल मा मिले हे चोला, मिले हे चोला। कइसे कइसे मैं बतावंव रे भइया कतको लुगा। देखत देखत उड़ जाही रे राजा कतको लुगा। सुन ले रे, सुन ले रे भइया राम कहानी, राम कहानी। राम दया करही रे राजा बन जाही जिनगानी। सुन ले रे, सुन ले रे राजा राम कहानी, राम कहानी। राम दया करही रे भइया बन जाही जिनगानी। ए दुनिया हा जियत के साथी, ए दुनिया हा जियत के साथी, मर जबे त तैं तुच्छा। देखत देखत उड़ जाही रे भइया कतको लुगा। देखत देखत उड़ जाही रे भइया कतको लुगा। पाके मानुष तन चोला, झन हो गंवारा, झन हो गंवारा। एक बार मिले रे संगी, नहीं मिले रे दोबारा। पाके मानुष तन चोला, झन हो गंवारा, झन हो गंवारा। एक बार मिले रे राजा, नहीं मिले रे दोबारा। ए दुनिया हा जियत के साथी, ए दुनिया हा जियत के साथी, मर जबे त तैं तुच्छा। देखत देखत उड़ जाही रे राजा कतको लुगा। देखत देखत उड़ जाही रे राजा कतको लुगा। देखत देखत उड़ जाही रे भइया कतको लुगा। देखत देखत उड़ जाही रे राजा कतको लुगा। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। बोलो सियावर रामचंद्र की जय। बहुत ही सुंदर। व्याख्याकार महोदय को मैं बहुत बहुत धन्यवाद प्रेषित करना चाहूंगी, जिन्होंने अपना बहुमूल्य समय देकर हमारे संपूर्ण जनमानस को रामायण के गंगा रूपी सागर में गोता लगाए। मन तो नहीं करता कि इस मंच से आपको छोड़ दूं, मन तो नहीं करता कि इस मंच से आपको छोड़ दूं, धर्म से बंधा मंच कैसे मैं तोड़ दूं। आगत वर्ष का आमंत्रण रख लो, बस इतनी ही पहुनाई है। ससम्मान विदाई करने के बस इतनी ही विदाई है, बस इतनी ही विदाई है। और मैं सम्मान राशि देने के लिए बुलाना चाहूंगी श्रीमान कांताराम निषाद जी और गोपी निषाद जी आएं। ससम्मान राशि दीजिएगा हमारे संतों को। बहुत ही प्यारा पंक्ति आप सभी के बीच रखना चाहूंगी। मन में मैल भरे प्राणी, मन में मैल भरे प्राणी, त तन उजारे ले का होही? मन में मैल भरे प्राणी, त तन उजारे ले का होही? पाप भरे तोर अंतस भीतर, त तोर गंगा नहाए ले का होही? माते रहिथस रोज गांजा दारू मा, त रामायण सुने ले का होही? एक बार कहूँ देतेस धोखा, त भरोसा देवाए ले का होही? मितान के ते मितानी नइ जानेस, त तोर मितान बदे ले का होही? अउ मन म तोर दलिद्रता भरे, त तोर उपास रहे ले का होही? अउ दान दिए में तोर अखर गे संगी, दान दिए में तोर अखर गे संगी, तोर दान दे ले का होही? अउ सत्संग म कभू बइठे नहीं, तोर संत बने ले का होही? तोर संत बने ले का होही? एक बार जोरदार तालियां हो जाए हमारे संतों के लिए। और मैं दानदाताओं का नाम लेना चाहूंगी। श्रीमान जंतु राम निषाद जी 20 रुपए, श्रीमान खेदियन निषाद जी 10 रुपए, राही निषाद जी 20 रुपए, दुर्पत निषाद जी 10 रुपए, डिगेश्वर निषाद जी 10 रुपए, खामनी जैस्मीन गरिमा 20 रुपए, वेदांत